हर हर महादेव। मैया भवानी की जय, शिव गुरु की जय, पार्वती माता की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। एक बार प्रेमवा से बोली द गुरु बहिना कि शंकर भगवान की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। चलिए गुरु बहिना, बाबा के दरबार में हमनी के बैठल बनी जा, बड़ा सुंदर। आप सबके बीच में हमें को कथा छोड़ा तनी, खूब हमरा प्रेम से कथा के सुनब जा और हमरा चैनल के लाइक सब्सक्राइब करब जा। आ कहाँ से बानी जा कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब जा। तो चलिए देखिए, बड़ा सुंदर कथा बा। एक गुरु बहिना खूबे प्रेम से शुरू से लास्ट ले सुने के बाद देखिए। एगो गुरु बहिना रहली, शंकर भगवान के उहो पूजे करत रहली गुरु बहिना। लेकिन आदमी कहेला कि चोरी हत्या पाप खुले आपसे आप। जब करे के बा कोनो पूजा या पाठ गुरु बहिना तब प्रेम से भाव से और दिल साफ क के आ तब करे के बा आ सुने के बा। जेकर दिल साफ रही, जेकर दिल साफ रही गुरु बहिना, ओके भगवान भोलेनाथ कोनो प्रकार के कष्ट ना दी है, कोनो प्रकार के कष्ट ना दी है। बस दिल साफ रहे के चाहे। रउरा चर्चा में जाई चाहे नत जाई, ऐसा बात नहीं है गुरु बहिना की अगरबत्ती घुमावला से भगवान घर में आ जाए हैं, दिल में आ जाए ना है। रात दिन अगरबत्ती घुमाई बा, पूजा करब, जब दिल साफ ना रही तले भगवान से दर्शन होखे वाला नहीं खे। तो देखी वो गुरु बहिना एक दिन ऐसे ही कहली की रह, बड़ा भजन भाव चर्चा शंकर भगवान के होता। तो अपना घर ही ये गुरु बहिना बेचारी चर्चा पूजा पाठ खूब बढ़िया से करस, लेकिन मनवा साफ ना रहे। तो ये गुरु बहिना यही अप्रैल के महीना में, मई में लइकन के छुट्टी हो जाला। जितना पढ़े वाला छोट छोट लइका बालो सब लइकन के ही मई के महीना में छुट्टी होला। अप्रैल के महीना में केहू अपना नानी की है जाला, केहू अपना मौसी की है जाला। ए छुट्टी के महीना में सब सोचेला कि तनी है गर्मी के महीना में नानी मौसी की है जाके आ घूम आई। ते गुरु बहिना ओ बूढ़ी के नाती एक दिन अलन अपना नानी की है घूमे, आ नानी की है घूमे अलन। तो एक दिन नानी कहतरी के बाबू चल तनी खेत घूम आवल जा। उनका नातियों तो बेचैने रहलन कि चल तनी खेत घूमे। नानी के यहाँ आइल बन जातन, चल के नानी के खेत बाड़ी तनी घूमी आई जा। नानी लिया के बड़ा प्रेम से गुरु बहिना गईली। आ गईली तो देखी कि जब अपना खेते गईली, खेत तो घूम लिहली। तो एगो वही जाएगो कोई पूरा भरी खेते कांकर बोले रहली। घूम घूम अभी देखता लो तले गुरु बहिना देखी वही जा हट के बगल में एगो शंकर भगवान के मंदिर रहे। आ मंदिर रहे तो सुख सुमार के हर गुरु बहिना लो चर्चा करस लो। मंदिरवा में चर्चा करत रहली लो, खूब नाचता लो, गावता लो, बजावता लो। नतिया के बड़ा सुंदर लागल। कहलन कि नानी जहाँ हमनी के रहे नहीं जाता हो चर्चा होला, मम्मी हमार जाली चर्चा में, चला देखा हो जा शंकर भगवान के मंदिर में बड़ा सुंदर चर्चा होता, चलो चलल जा।
नानी कहतरी के बाबू ए बेरा जाए के मन नइखे। उ नानी के त मन रहे कि रह हई काकर चुरा के आ घरे लेके आ चली आ घरे चल के आ खात रह। ए गुरु बहिना बेचारी वही जे छपिटाइल बड़ी आ सोचत तरी कि कब कोई निया जईती त ककरिया लेके हम आ तनी एगो घरे चल जईती। तो एक गुरु बहिना देखे बेचारी ताकतरी वही जा आ वही के फेरा में बाड़ी। फिर नतिया कहतन के नानी चल ना, चल बड़ा सुंदर चर्चा होता नानी न चल। कहतरी कि अरे कैसे चली ए बेरा जाए के मन नइखे कर। झूठो के नतिया से कहतरी कि ए बेरा नहइले ओहिले नइखी, ए बेरा जाए के चर्चा में मन नइखे कर। कहतर नतिया कि नानी न चल। कहतरी कि भाई ई नतिया ना मानी का। ए गुरु बहिना तबले कोइरिनियों के कान में चर्चा सुनाए। उ कोइरिन कहतरी कि काये भगवान हे भोलेनाथ रौर चर्चा होखे लागल, कैसे हम रौर चर्चा में आई। त देखी बेचारी के जब चर्चा सुनाए लगल ए गुरु बहिना जे भी भगवान भोलेनाथ से जुड़ल बा, जे यहाँ के चर्चा भाव सुनता ई रहेला कि जब कान में आवाज शंकर भगवान के आई तो चर्चा में चलल जा। ते गुरु बहिना कहतरी कि अब तही काकर हम इतना बोले बने आ केकरा पर हम छोड़ के ककरिया के आ जाए। त देखे कहतरी कि केकरा पर हम छोड़ के ककरिया के आ जाए। कहतरी कि हे शंकर भगवान एजा तक केहू नहीं खे, लेकिन हम रौरे पर सौंप के आ जातानी। हमर काकर देखत रह, हमर काकर देखत रह आ यही जाय गोरत रह। देखब हे शंकर भगवान रौरा ले बड़े अंतर्यामी के बा, रौरा हमर काकर गोरत रह, हम जातानी रौरा चर्चा में। ए गुरु बहिना शंकर भगवान पर सौंप के चल दिहली। जेंगा कोनो गुरु बहिना कहीं जाला लो कहेला लो कि हे भगवान हम रौरे पर है घर दुआर छोड़ के आ जातानी, हमर देखत रह। त देखिए गुरु बहिना बेचारी चल दिहली। जब कोइरिन जे जाके चर्चा में बैठा तारी तबले ई जवान नानी बाड़ी नाती के ई काकर तर ताबर चुरा के आ एगो झोरा में क लिहली, आ एगो झोरा में क लिहली आ मैं नतिया देखत रहे। ते गुरु बहिना बड़े आदमी कोनो बात के छिपा ली, लेकिन लइका कोनो बात ना छिपावेला लो। लइकने से घर के भेद खुलेला, इहो ध्यान देवे के बा। नानी कहली कि चल चल नाती औ जाइल बड़ा चर्चा में गइला खाती त चल। ए गुरु बहिना गईली जाके चर्चा में आ चुपचाप झोरा लेके बैठल बाड़ी। आ जब चुपचाप झोरा लेके बैठल बाड़ी सब केहू चढ़ावता, केहू मिश्री चढ़ावता, केहू बादाम चढ़ावता, केहू पान कसैली चढ़ावता। सब यही तरह गुरु बहिना कुछ न कुछ चढ़ावता। तो देखी सब चढ़ावता और नतिया देखता रन कि नानी तो हमार कुछ चढ़ावते नहीं थी। तो देखी नानी तो हमार कुछ चढ़ावते नहीं थी। तो कहतरन के नानी देखो हई जीवन के डोर बड़ा कमजोर बा, भगवान भोलेनाथ के भजन कल। सब केहू चढ़ावता तुहू कुछ चढ़ाव। अरे कुछ प्रसादी नहीं खुले ले तो कम से कम 10 गो रुपयो भगवान भोलेनाथ के नाम पर धो दो। उ कहे के त देखी कहतर नतिया कि अरे जीवन के डोर कमजोर हो,
कि अरे जीवन के डोर कमजोर हो शिव के गुरु बना लो। जीवन के डोर कमजोर हो शिव के गुरु बना लो। गुरु बना लो शिव के गुरु बना लो। गुरु बना लो शिव के गुरु बना लो। जीवन के डोर कमजोर हो शिव के गुरु बना लो। जीवन के डोर कमजोर हो शिव के गुरु बना लो। कहतर नतिया के नानी है जीवन के कोनो भरोसा नहीं खे। भगवान भोलेनाथ के गुरु बना लो। उ नानी के काहे के सुनाता है गुरु बहिना। उ त काकर चोरा के लेके गई रहली त देखी सुना तारी मैं सब गुरु बहिना जब देखल लो के भाई सब कुछ चढ़ावता आ नानी कुछ चढ़ावते नहीं खे तो नाती तबे से अपना नानी के उसकावत रहा। नानी कुछ चढ़ावते नहीं खे। सब गुरु बहिना लोग कहल लो कि गुरु बहिना अरे रौरो कुछ चढ़ाई भोले बाबा के दरबार में। तो देखी वही ने काकर चोरौले बड़ी ए गुरु बहिना। तब नतिया कहे के नानी जन हो करिए तुरले बड़ू काहे न कुछ शंकर भगवान पे चढ़ा दे। तो कह तरीका रे नतिया रुकू हेतना आदमी में हमारी इज्जत लेबे का। कोई लियो आके ये बैठल भी जान जाई कि हमरे को करिया चोरा के आ ले आई बड़ी। ए गुरु बहिना जब गुरु बहिना लोग कहस लो कि रौरा कुछ चढ़ाई तब नतिया अपना नानी से कहे के नानी काहे न कुछ चढ़ावत का करिया। और नतिया के खुदू बुदू ले ले रहे कि कब हमार नानी को करिया चढ़ा देती। तो देखी नतिया के खूब जोर से छिकी कटतरी नानी आ कहतरी करे नतिया मान जो काहे के हेतना आदमी में हमार बेइज्जत करत रे। आज के बाद से कहीं लियाइयो ना आई। तब ए गुरु बहिना नतिया खिसिया के खड़ा भइल। देखी मैं शंकर भगवान के देन रहे। खिसिया के खड़ा भइल आ खड़ा होके आ मायकावा सब गुरु बहिना लोग से लेके आ नतिया खड़ा होके झूमे लागल लगावे लागल का कहे लागल कि अरे सब केहू चढ़ावेला अरे मिश्री बदामवा। अरे मिश्री बदामवा तू चढ़ावे नानी चोरावल करी। तू चढ़ावे नानी चोरावल करी। होय चोरावल करी हो चोरावल करी हो चोरावल करी। तू चढ़ावे नानी चोरावल करी। इहे नतिया नाची नाची गुरु बहिना आगावता कि सब केहू चढ़ावता मेवा मिश्री नानी तू हो चोरवल की करियो चढ़ा दो। अब त नानी के ऊपर से नीचे एकदम मुड़ी हो गई। कहतरी कि आहिए दादा अब तो हम भगवान भोलेनाथ के चर्चों में आईनी आई नतिया हमारी इज्जत ले लिहलस। फिर नतिया कहतर कि अरे सब केहू चढ़ावेला पाना कसैलिया। अरे पाना कसैलिया तू चढ़ावे नानी चोरावल करी। तू चढ़ावे नानी चोरावल करी। है चोरावल करी हो चोरावल करी हो चोरावल करी। तू चढ़ावे नानी चोरावल करी। कहतर के नानी सब केहू देखा है पान को शैली भोले बाबा के चढ़ावता। अरे उ चुरा के काहे खातिर ले आइल बड़ू। भोले बाबा में चढ़ा देबू तब भोले बाबा खुश हो जे। लेकिन ए गुरु बहिना भोले बाबा ऐसन है ऐसन देवता है कि भोले बाबा के चुरावल चढ़ावला के कोनो जरूरत नहीं है। ऐसे कि भोले बाबा
कि कुछ नहीं खे तो एगो लोटा में जल भर के आ भांग धतुर पैसा से ना मिलेला। ए गुरु बहिना भांग धतुर तो चारू ओर अगवारी पिछुआरी मोए जामल बा, कहीं से तूर के आ एक लोटा जल में भांग धतूर डाल के आ ले जाके शंकर भगवान पर चढ़ा देवे के बा। उ मेवो मिश्री ले अधिका दया मिली वैसे गुरु बहिना, ऐसे कि भोले बाबा के उहे भोजन है उहे आहार है। तो शंकर भगवान मने मने सोचस कहस कि बताव है चुरावल काकर लेके आई बड़ी हमरा के चढ़ावे खातिर। कबो शंकर भगवान एक गुरु बहिना माफ ना करी हैं। ऐसे कि सच्चा दिल से सच्चा मन से जे भी भगवान के भक्त बा हमरा कुछ नहीं थे। आदमी कहेला कि दान 500 दान, 1000 दान, 1 करोड़ दान, 5000 दान, उतना दान दान ना है गुरु बहिना। दान 1 रुपया अगर जो केहू प्रेम से कह दी तो 1 लाख के बराबर बा, लेकिन सच्चा मन से। तो देखिए गुरु बहिना वो बेचारी काकर चोरा के ले गई रहली आ देखी शंकर भगवान कैसे वो नाती के मन में जाके घुसलन आ उठ उठ नाती नाचे लागल। फिर नाती का कहता कि अरे सब केहू चढ़ावे लड्डुआ से पेड़ा, अरे लड्डुआ से पेड़वा तो चढ़ावे नानी चोरावल करी, तू चढ़ावे नानी चोरावल करी, हो चोरावल करी, हो चोरावल करी, हो चोरावल करी, तू चढ़ावे नानी चढ़ावल करी, तू चढ़ावे नानी चढ़ावल करी। ए गुरु बहिना देखें सब केहू सब गुरु बहिना लोग ताके लागल लोग कहतरी नानी के रे नतिया मान जो अबो सो मान जो, काहे के हमारी इज्जत के पाही लगावत रे, बैठ माइकवा लेके बैठ। सब गुरु बहिना लोग कहता लो कि गुरु बहिना आखिर में का बात बा कि राउर नतिया तबे से कहता कि नानी चोरावल को करी, चोरावल को करी, रौरा काकर चोरा के ले आइल बनी का। कहतरी कि ना जी हम कुछ नहीं खिले आए, लेकिन ए गुरु बहिना उ तो भगवान भोलेनाथ सब देखता ने कहतरन उन्नतिया के रे जौन ले आइल बड़ू तौन चढ़ा दो, काई जाला जाता रू जौन चोरा के ले आइल बड़ू तौन चढ़ा दो। और का कहतरन नतिया कि अरे सब केहू चढ़ावेला, अरे जलवा से गंगा जल, अरे जलवा से गंगा जल तू चढ़ावे नानी चोरावल करी, तू चढ़ावे नानी चढ़ावल करी। कहतरी नानी के नाती लो जौन तू जौन पर लागल बड़ा तौने हम अब कह देतनी, ले जाके शंकर भगवान पर आ चढ़ा दिहली मय काकर। तब नतिया कहतरन कि सब देखत रे नानी महादेव दानी, सब देखत रे नानी महादेव दानी, हाय महादेव दानी, हो महादेव दानी, हो महादेव दानी, सब देखत रे नानी महादेव दानी। कहलन नतिया कि सब महादेव देखतारन जवन तू चोरा के ले आइल बड़ू। और का कहतरन नतिया कि अरे अपने तो चोरी कैलू हमरो के बतवल, अरे हमारो के नसलू ए नानी, सब देखत रे महादेव ए नानी, सब देखत रे महादेव ए नानी। कहतरन कि अपने तो चोरी कैलू हमरो के बतौलू
आ देखवलू तो पपवा हमरो पपरी। सब महादेव भोले बाबा देखतनी ऐसे कि जौन तू चोरौले बड़ू तौनी मैं जानतनी। ए गुरु बहिना बेचारी जाके आ भोले बाबा पर सिर पटक के आ कहतरी कैसे कि अरे आजू के गलती सही माफ करी शिवा गुरु, माफ करी शिवा गुरु, फेर नाही होई है ऐसन गलतिया, फेर नाही होई है ना ऐसन गलतिया, फेर नाही। अरे फेर नाही हो, फेर नाही हो, फेर नाही ऐसन होई है गलतिया, फेर नाही। काली की हे गुरुजी आज के गलती सही हमार माफ करी, आज के बाद से ऐसा गलती कबो ना होई। शंकर भगवान देखें यहाँ की महिमा बहुत अपरंपार है गुरु बहिना। उन्नतिया माइक लेके बैठ गए, सब गुरु बहिना लोग कहे लगल लोग कि गुरु बहिना बड़ा रोरा घोर पाप कइले बनी हे चर्चा में आके। देखें बाबा ऐसन है, बाबा के दरबार ऐसन है कि केहू भांग ले आवेला, केहू धतूर ले आवेला, केहू पंचमेवा ले आवेला, केहू मिश्री ले आवेला, केहू बादाम ले आवेला, और केहू अगरबत्ती आ माचिस लेके आवेला। केहू केहू हो न रहला ए गुरु बहिना तब भांगे धतूर एगो झिल्ली में को के लेके आवेला आ लेके भोले बाबा पर चढ़ावेला। कुछ नहीं खेता, घर में पैसा नहीं खे, घर में अगरबत्ती माचिस नहीं खे, ते गुरु बहिना गावे गावे गली गली दुआरे दुआरे भांग धतूर जामल बा। कम से कम भांग या धतूर लेके अब भोले बाबा पर ले जाके चढ़ा देवे के बा, भोले बाबा वही पर खुश हो जाए। लेकिन चोरावला धन पना एक गुरु बहिना, अगर जो चोरी पाप से आदमी बचा रही तो दुनिया में ओकरा के कोनो चीज के कमी ना होई आ कोनो प्रकार के कष्ट ना होई। तो हम यह कहबे गुरु बहिना कि बाबा के दरबार में हमनी के भजन भाव करे के बा, भोला जी के ज्ञान लेवे के बा, तो सच्चा मन से, सच्चा मन क के अब भोले बाबा में नेह लगावे के बा। सब भोले बाबा नैया पार कर दिहन हे गुरु बहिना। ऐसे कि जे भी गुरु बहिना बाबा के दरबार में जाला अपना सुहागी के भीख मांगेला, अपना एगो बालक के भीख मांगेला कि हे भोला जी जौन भी गलती भइल होई हमके माफ करब और हमरा सुहाग पर दया करब, बेटा पर दया करब हे भोला जी। तो देखी अगर जो हमार कथा अच्छा लगे तो खूब प्रेम से सुने के बाद और हमरा ये अनीता के सोहर के लाइक सब्सक्राइब करे के बाद और हर हर महादेव जरूर लिखे के बाद। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय। एक बार प्रेमवा से बोली दा गुरु बहिना किस समय शीतला महारानी की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। मैया भवानी की जय, शिव गुरु की जय, पार्वती माता की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। एक बार प्रेमवा से बोली दा गुरु बहिना कि शंकर भगवान की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। चलिए गुरु बहिना बाबा के दरबार में बहुत हमें को दर्द भरी कथा आप सबके बीच में छोड़ा तनी। हमरा है अनीता यादव की ओर से बहुत सुंदर एगो कथा जाता कि देखी एगो नागिन
कैसे अपन बदला एगो लड़का से लेता रही। यह कथा में यह गुण बा तो कैसे जे शिव गुरु के भक्त बा वो कैसे अपना पति के ओह नागिन से बचौले बा। खूब प्रेम से गुरु बहिना हमरा कथा के शुरू से लास्ट ले सुनब जा। बहुत दर्द भरी कथा बा, इतना सुंदर कथा बा कि शुरू से लास्ट ले सुनब जा। हमरा चैनल के लाइक सब्सक्राइब कर देम जा। चलिए देखिए गुरु बहिना भगवान भोलेनाथ के चर्चा ऐसा चीज बा कि गावे गावे टोला टोला शहर शहर घरे घरे चारों ओर होता, चारों ओर चर्चा छपले बा। भगवान भोलेनाथ के देन बा कि सब गुरु बहिना लोग वही में जुड़ल वालो आय अपन काम धाना क के आ भगवान भोलेनाथ के चरण में ने लगैले वालो। तो देखिए गुरु बहिना जब से ही चर्चा चलल बा तब से सब शिष्या लोग अपन सब काम धाना क के आ भगवान भोलेनाथ के दरबार में जाके आ 3 घंटा वहाँ के चरण में गिर के अपना पति के, अपना बेटा के, अपना जीव जांगर के, अपना परिवार के दया के भी मांगे लीलो। ते गुरु बहिना चली कोनो जरूरी नहीं खे कि हमनी के चर्चे में रोज जब जता दया मिले के बना ही। हम है सुंदर सुंदर कथा, सुंदर सुंदर भजन आप सबके बीच में भेजा तनी। अगर जो विश्वास ना होखे तो सुबह शाम चर्चा सुन के देखी जा कितना दिल के शांति मिलता कि सब आदमी भुला जाइए गुरु बहिना। तो चलिए देखिए इहे शंकर भगवान के चर्चा मंदिर मंदिर पर घरे घरे होता। एक दिन के बात है गुरु बहिना कि एगो शंकर भगवान के मंदिर रहे, वही पर खूब सुंदर से चर्चा गुरु बहिना लोग करत रहली लो। पूरा गान बजान होता, चर्चा करत लो। भगवान भोलेनाथ के चरण में नेह लगौले वालो। तबले देखिए गुरु बहिना आदमी कहेला कि भगवान भोलेनाथ के चर्चा खाली हमनी के मनुष्य बन जाता, हमनी के सुनतन जा ना है। भगवान भोलेनाथ के चर्चा ऐसा चीज बा गुरु बहिना कि नौस नौस में अंग अंग में पूरा जाके छपले बा। अब भगवान भोलेनाथ के चर्चा जीव जंतु सांप बिच्छी गोरु भैंस जे भी बा हमनी के जानतन जा कि हमनी के चर्चा करतन जा ना। लेकिन जीव जंतु सब अपना अपना जगह से भोले बाबा के भजन भाव गुणगान यहाँ के खूब प्रेम से सुनाता। तो देखिए गुरु बहिना वो मंदिर में चर्चा होता। तो कुछ देर पर एगो जंगल रहे, बाग बगीचा रहे, वही में एगो नाग एगो नागिन उहो भगवान भोलेनाथ के चर्चा सुनता लो। तौले फिर 4 गो गुरु बहिना अपना घर से वही पड़े चलल लो। त नाग नागिन जाके आ कहीं झाड़ी में छुप गइल लो। कहल लो कि तभी गुरु बहिना लोग जाता लो, कैसे हमनी के चर्चा सुनल जाई? जब चल जाला लो तब सुनल जाई। ए गुरु बहिना चारों जाने गुरु बहिना लोग चल गइल लो। त नागिन कहत रही अपना नाग से कि हे नाग देवता, बड़ा सुंदर शंकर भगवान के चर्चा होता, चली हमनी के चलल जा तनी दूरे से भगवान भोलेनाथ के चर्चा हमनियों के कहीं छुप के सुनल जाई। नाग देवता कहलन कि जाना तारू नागिन, जितना हमनी के मनुष्य से डेरानी जा कि हमनी के वो लोग काल बा, हमनी के देखी लो तब मार दिलो, उतने वो लोग हमनी से डेरा लो कि नाग नागिन देखी लो तो हमनी के काट दिलो। ते गुरु बहिना हमनी खाती उ लोग काल बालो आ उहो लोग खाती हमनी के काल बनी जा। तो देखी नागिन मानत नहीं खी। जब भोले बाबा के गुरु बहिना जे भक्त बा
आदमी कहे लागल कि चर्चा सुनाए लागल आ ढोल झाल बाजे लागल। अगर जो चर्चा सुनाए लगी ढोल झाल बाजे लगी तो जे भी जहाँ बा तहाँ से एकदम बेचैन हो जाए कि कब हम चर्चा में जाएं। तो देखिए गुरु बहिना नागिन कहतरी कि हे नाग देवता हमर जीव मानत नइखे, चली चर्चा में चली। कहलन कि देखा जीक मत कर, हमनी के केहू देखी तो मार दी, बात मानो यही से दूरे से सुनाता। ए गुरु बहिना नागिन कहतरी के नाग देवता हमरा संतोष नइखे हो, रउरा चली। देखी कितना गुरु बहिना लोग नाचता, लोग आवता, लोग हमनी के दूरा से देखल जाई। ए गुरु बहिना हमनी के जानतन जा कि हमनी के ज्ञान बा, हमनी ले अधिका जानवर के ज्ञान बा। ए गुरु बहिना अपना भाषा में सबकर उतने ज्ञान बा। आ चर्चा सुनल जरूरी भी बा, ऐसे कि भगवान तो सबके जन्म देले बानी, जैसे मनुष्य के जन्म देले बानी वैसे जानवर के जन्म देले बानी, बिच्छी कीड़ा सांप सबके जन्म देले बानी, भगवाने के तो जन्म दिहल सब आइल बा। तो देखिए गुरु बहिना नागिन ना मनली, लेके अपना नाग देवता के आ चल दिहली। आ जब अपना नाग देवता के लेके चल दिहली जाए लागल लो ए गुरु बहिना नाग नागिन चर्चा सुने। लेकिन आदमी कहेला ए गुरु बहिना की काल जब काल आ जाई आ जब लिखा रही मिट्टी ना उ ना मिट्टी आ तहिए ओकरा मरे के बा। आदमी कहेला ए गुरु बहिना की लाख करे चतुराई विधि के लिखल मीट ना जाई। केहू केतनो चतुराई करी केतनो राजा होई, लेकिन जे आइल बा ओकरा जाए के जरूर बा। तनी आ गया तनी पीछे। तो देखी नाग देवता नागिन चल दिहल, केहू तो ना लौकल ए गुरु बहिना। लेकिन एगो 18 साल के लड़का गाय चरावत रहलन ओही जा। जवन नाग देवता बात कहले रहलन तो सही कहले रहलन कि हमनी के लोग देखी त काल समझ के मार दी। ते गुरु बहिना उ नाग देवता आगे आगे चलत रहलन, नागिन पीछे पीछे चलत रहली। तबले देखी उ लइका गोरू चरत रहन स, बेचारा सूत के अपन मोबाइल चरावत रहन। तबले देख लेहन कि आह दादा ई तो बहुत भारी नाग या नागिन होने से चलल बालो। ई बेचारा ना देखल लो कि एजा केहू लइका बा। उ लइका का काम कैलन कि अपन लाठी उठाई के आ नाग के मारी तड़ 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 ए गुरु बहिना 5-10 लाठी मार दिहल। नाग देवता वही जा छपिटाई के मर गइलन। ए गुरु बहिना जेकरा पति के केहू ओकरा सामने मार के खत्म कर दी, ओह तिरिया पर का बीती। एगो पत्नी के एगो पति सिंगार। आदमी कहेला ए गुरु बहिना कि बेटी नैहर में जाई तो सबसे पहले अपना माई के खोजी कि हमार माई कहाँ बे। नैहर में जाई तो सबसे पहले अपना माई के खोजी बेटी, आ ससुरा में जाई तो सबसे पहले अपना पति के खोजी। ऐसे कि नैहर में माई बिना नैहर अधूरा बा, आ ससुरा में स्वामी बिना ससुरा अधूरा बा। त बेटी नैहर में माई के खोजी आ ससुरा में स्वामी के खोजी। ई दुगो अनमोल रिश्ता बा ए गुरु बहिना, एकरा बादे कोनो रिश्ता बा। त देखी उ नागिन पूरा वही जाए गुरु बहिना, ओ नाग देवता के देह पर लोट के फिफिया फिफिया के नागिन रोवतरी कहतरी क्यों हमर नाग देवता कहत रहलन कि ना चले के, लोग काल समझ के हमनी के मार दी, लेकिन हम अपने आप के कैसे माफ करें। हमर जिया ले दुनिया में धिकार हो जाए। ए गुरु बहिना
सब अपना अपना स्थान पर, सब अपना परिवार के संगे खुश बा। अब देखिए नागिन अपना नाग के संगे घूम घूम चरल, घूमल फिरल, हंसल बैठल, सब सुख उनकरे संगे रहे। अब वो बेचारी वही रोतरी कि हम छोटे छोटे बच्चन के लेके आ कैसे है जंगल में अकेले रह। हमार नाग देवता रहल तो हमार शान रहल कि हमनी के जंगल के राजा बनी जा। ते गुरु बहिना रोतरी, लेकिन वही जा वो लड़का के श्राप देले बड़ी, कहले बड़ी कि जा बेटा तू जैसे हमके विधवा बनौला वैसे तोहरो बियाह होई तो तोहर अगर जो औरत आई तो हम के विधवा बनाई ऐसे कि जेंगा हम तड़पतनी छछनतनी वैसे ही तोहर मेहरारू घर में तड़पी। ए गुरु बहिना वो बेचारा लड़का के भी बड़ा सोच हो गई, बड़ा टेंशन में पड़ गई। लगलन नागिन माता के हाथ गोड़ पर गिरे, कहलन कि नागिन माता हमसे गलती हो गई, माफ कर दी। आज ऐसे कि हम मोबाइल देखत रहनी और चिकले में अइल हलो तो हमरा बुझाइल ह कि हमके काट देबल, हम उठा के मार दिहनी है नागिन माता। आज के हमार गलती सही रौरा माफ कर दी। कहली कि कबो ना माफ करो, हमार सुहाग फिर थोड़े लौट के आई कबो। ए गुरु बहिना नागिन चल गई छपिटा के रोत अपना नाग के लेके, वही गने लपेट के अपना नाग के लेके चल गईली। जवान अंतिम संस्कार कइल जला त बेचारी कइली क के जाके अपन रोतरी गावतरी। अब वो बेचारी के आगे पीछे केहू लौकत ना रहे। ए गुरु बहिना उ लइका गइलन अपना घरे, ना खाना खास ना पानी पियस, बड़ा टेंशन में रहलन। ई नहीं कि नागिन हमके डसी है, ई टेंशन रहे कि हम एगो जोड़ा भी छुड़ा दिहनी, एगो नागिन के हम पति छीन लिहनी। बड़ा सोच में उहो रहलन ए गुरु बहिना। लेकिन कहलन कि चला जाए दो। नागिन कहले बड़ी कि तोहरा मेहरारू के हम विधवा बनाई तो न हम बियाह करब आ न हमरा मेहरारू के नागिन विधवा बनाई है। ए गुरु बहिना केहू तिल कहरु आवे तो कह देस कि हम बियाह ना करब। माइयो बाप अगर जो बियाह शादी कहे करे के बेटा बियाह शादी कल तो कहस कि ना हम बियाह शादी ना करब। लेकिन ए गुरु बहिना अब के जमाना बा कि बेटा बेटी अपने से कह देता कि हम हो जा बियाह ना करब। लइका सांवर बा त लइकी सांवर बे त लइका हैसन बा तो हमके वैसन लइका ना चाही, तो हमके वैसन लइकी ना चाही। डायरेक्ट लइका लइकी अपना माई बाप से बात करता। लेकिन पहले के जमाना रहल है गुरु बहिना कि बाप महतारी के बात के लोग पालन करत रहल, बेटा बेटी कदर करत रहल, बेटा बेटी माई बाप के सामने खड़ा ना होत रहल। तो देखी माई बाप कहल कि आखिर में काहे ना बियाह करब, कौनो तो बात होई बताओ। ए गुरु बहिना ना हित से, ना नात से, ना दोस्त से, ना माई से, ना बाप से, केहू से वो बात लइका ना कहले रहल। अंदरे अंदरे वो बात के सोचत रहल। माई बाप ए गुरु बहिना शादी बियाह कइल बरियाई से, घर में कनिया वैली तो कनिया वैली ए गुरु बहिना। तो हम शुरुए में कहनी हम कि नैहर में लड़की जाई तो सबसे पहले माई के जो ही, आ ससुरा में आई तो अपना स्वामी के जो ही। 1 महीना 2 महीना बीत गइल बा, लेकिन पति उनकर कहलन कि ना मेहरारू के लगे जाई, ना मेहरारू से बोलब, आ ना हमके नागिन डसी है। माई बाप के कर्तव्य बा कि हमार बियाह शादी कर दिहल। लेकिन नागिन इहे नु कहले बड़ी कि जब तू अपना मेहरारू के जाइबा, अपना मेहरारू से बोलबा तो हम तहके डसब। त ना हम मेहरारू के जाइब, ना मेहरारू से बोलब, ना नागिन हमके डसी हैं। एक गुरु बहिना बेचारा गोरू ओरू लेके आवस, माई खाना दे देस, खा के चल जाओ।
एक दिन उनकर पत्नी सोचली कि आखिर में का बात बा, हम अपना सास के गाड़ी देले बानी कि मरले बानी कि घर से निकलले बानी कि अपना पति से तरह कैले बानी, आखिर में काहे हमार पति घरे ना आवेलन, हमसे बोले लन ना कि हमार सास कुछ कहले बड़ी, देखे में हमसे ही बढ़िया लागत अरे। एगो बहिना बड़ा टेंशन में पतोही रहली। एक दिन खाना बना के आ जाके आय अपना सास के आगे खाना धरत तरी, आय अपना सास के पैर दबावत तरी, आय अपना सास से रो रो कहत तरी। कैसे कहत तरी? किया रे किया तोहके मरनी ए सासू किया अगरियावानी, अरे किया अगरियावानी हो, अकवने करनवा पति नहीं बोले हो, राम के रमा हो, कवने करनवा पति नहीं बोले हो राम। किया तोहके मरनिया सास किया गरियावानी, अरे किया गरियावानी हो, किया ना करनवा पति नहीं बोले हो, राम की रमा हो, कवने करनवा पति नहीं बोले हो राम। कहली कि सास कि हम मरले बने, कि हम गरियौले बने, कि हम का कैले बने कि हमर पति हमसे बोले लन्ना। एगो बहिना इस सासों के पता ना रहे कि हमर बेटा हमरा बहू से बोले ना। उ सास अपना पतोही से कहत रही कि नाही हमके मरल हुए बहू, अरे नाही गरियावालो, अरे नाही गरियावालो हो, नहीं हमके घरवा से निकालू हो, राम की रमा हो, नहीं हमके घरवा से निकालू हो राम। नाही हमके मरल बहुआ नहीं गरियावालो, अरे नहीं गरियावालो हो, नहीं हमके घरवा से निकालू हो, राम की रमा हो, नहीं हमके घरवा से निकालू हो राम। कहली कि बहुआ ना हमके तू मरले बड़ू, ना हमके गरियौले बड़ू, ना हमके घर से निकलले बाड़ू, कौना कारण से हमार बेटा बोले लन्ना, ये तो हमरो के जानकारी नहीं थी। लेकिन ठीक बा, हम अपना बेटा से पूछब। एगो बहिना कहली कि आज हम खाना लेके ना जाए, आज बहू तू लेके खाना द्वार पर जा, चाहे हम बोलावत तनी आगने में अपना लड़का के खाना लेके तू जा, आ तू अपना पति से पूछी हा। एगो बहिना उनकर पति आइल बड़न खाना लेके, खूब सुंदर से उनकर पत्नी गइल बड़ी, अपना पति के आगे धैले बड़ी, आ वही जगह काढ़ के बैठल बड़ी, आ अपना पति से रोत तरिया कहतरी। एगो बहिना कैसे कहतरी कि अरे किया तोहके मरनिया स्वामी किया गरियावानी, अरे किया अगरियावानी हो, किया तोहके घरवा से निकालिले हो, राम की रमा हो, कवने करनवा नहीं बोले हो, राम की रमा हो, कवने करनवा नहीं बोले हो राम। कहली के स्वामी तहके मरले बानी कि तहके गरियौले बानी, कि हम कहले बानी कि रौरा घर से निकल जाए, आखिर में कौना कारण हमसे ना बोले। एगो बहिना पति अपना दिल के बात कहस त केकरा से कहस,
अपना पत्नी से कहले बड़ा, वही भाव में वो कहले बड़ा कि अरे नाही हमके मरलुए धनिया नहीं गोरिया बोलू, अरे नहीं अगोरिया बोलू हो, नहीं हमके घरवा से निकालू हो राम कि रमा हो नगिना का रनवा नहीं बोलनी हो राम कि रमा हो नागिन के का रनवा नहीं बोलनी हो राम। कहले बड़ा कि ना हमके मरले बड़ू ना हमके गरियौले बड़ू, तोहरा में कोनो गलती नहीं खे, गलती हमरा में बा। एगो नागिन हमके धमकी दे लेवे कि अगर जो तू जहिया अपना मेहरारू से बोलब जइब तहिया हम तोहके डसब आ तोहरा मेहरारू के विधवा बनाई, त देखा हम तोहार सिंदूर सलामत रखे खातिर हम तहसे ना बोलेनी आ ना जानेनी। ऐसे कि प्रेम भाव अंदर उतने बा, लेकिन यही से ना बोलेनी कि तू हमरा घर में रहा, प्रेम से खा, प्रेम से पहिना आ तोहर सिंदूर सलामत रहो। लेकिन एक गुरु बहिना उनकर जौन पत्नी रहली वो शंकर भगवान के भक्ते रहली, कहली कि ई बात बा तई बात बा त सुनी उरौरा के नागिन डसे के कहले बड़ी तो हम शंकर भगवान के भक्त हैं, हम शंकर भगवान के भक्त हैं। जाई रौरा गाय के दूध लेके आई आ दूगो ढकनी लेके आई, हम ओकर व्यवस्था करतन, देखतनी कैसे नागिन आवेली या कैसे रौरा के डसेली। ए गुरु बहिना उनकर पति गइलन कुहार की हैं, दूगो ढकनी ले अइलन, गाय के दूध ले अइलन आ देखी खूब सुंदर से उनकर औरत खीर बनौली। आधा खीरिया में एक गुरु बहिना नमक डलली आ आधा खीरिया में चीनी डलली। त देखी चीनी वाली खीर जौन रहे ले जाके मेन दरवाजा पर गेट पर धोवैली। कहली अपना स्वामी से कि रौरा आई घरे आ देखा तनी कि कैसे नागिन आके आ डसेली। चीनी वाली खीर ले जाके आधा दिहली मेन गेट पर आ नमक वाली खीर अपना दुआरी पर ध दिहली जौना घर में उ रहत रहली। कहली कि स्वामी जी रौरा आई। उनकर एक गुरु बहिना नागिनों के उहे ध्यान रहे कि कभी जास। त देखी जब उनकर स्वामी जे घर में जाता रह नागिन अपना जंगल से हाकल पियासल एकदम चलल बड़ी, भूख से वैसे ही तड़फड़ात चलल बड़ी। आवतरी एगो बहिना जब गेट पे आवतरी त देखतरी कि ढकनी में खीर धइल बा। बेचारी नागिन खीर खाए लगल बड़ी, खीर खा लिहली, वही कभी मस्ती में बाड़ी के अपन पेट पहले भरे। त देखी छोड़ के जब खा लिहली भर पेट, फिर अंदर घुसली कि अब तो पेट भर गई। अब अंदर घुसी उनका के डोसी। जब दरवाजा पर जातरी त देखतरी कि फिर एक ढकनी खीर रखल बा, रह आज पूरा पेटे भर खा ली। एगो बहिना नमक वाली खीर खाए लगल। जब नमक वाली खीर खा के अजे घर के अंदर घुसे के करतरी तबले ओह लड़का के पत्नी आके दरवाजा पर खड़ा हो गई। कहली कि नागिन माता, हाथ जोड़ के कहली कि नागिन माता थोड़ा सा रुकी। नागिन माता फट काढ़ के वही जे खड़ हो गई। कहली कि बोला। कहली कि नागिन माता आखिर में कहाँ आयल बनी? आते आयल बनी तोहरा पति के डोंस से। आता आखिर में का गलती बा बताई? आता हमरा नाग देवता के मारी के खत्म कर देलन, हमके विधवा बना देलन। तो हम श्राप देले रहनी कि तोहरो अगर जो पत्नी घर में आई तो हम विधवा बनाई। कहली कि ठीक बनागिन माता, लेकिन हमारे को बात भी सुनी। रौरा नाग देवता के संगे शादी ब्याह भइले कितना दिन रहे? कहली कि हम अपना नाग देवता के संगे 15 साल रहल बनी।
ठीक बा नागिन माता लइका फैका कितना बालो आ त लइका फैका हमार 2 4 5 गो बालो आ त ठीक बा जाए दे। अगर जो रौरा अपना नाग देवता के संगे 15 साल जीवन बितावले बानी तो हमरो पति के संगे कम से कम 10 साल तक जीवन बिता लेबे दी, ओकरी बाद रौरा डस दे। हमरो पति के एगो औरत के साथ होला कि अपना पति के संगे रहो, तो हमरो के अपना पति के संगे 2 4 10 साल रह लेबे दी, ओकरी बाद रौरा डस दे। ए गुरु बहिना आदमी कहेला कि जेके भगवान ना मरिहे वो के मारे वाला है दुनिया में के बा। आदमी कहता कि बेटी, लोग गावता कि बेटी एगो ससुरा के फूल होली, लेकिन बेटी के कहाँ लोग कदर करता। बेटी के तो लोग बाप महतारी एगो बेटी के अपना रानी के तरह पालता पोसता जन्मावता आ अपन खून आन के घर में दे देता कि लो लो काटो लो मारो लो मुआवो लो। यह दुनिया बा। केहू दहेज खाती मारता तो केहू पैसा खाती मारता, जौने जकरा बुझाता तौने करता। ए गुरु बहिना लेकिन बेटी एगो ससुरा के फूल होली। तो देखी नागिन ओहो लइका के पत्नी के बात सुन के सोचे लगली, कहली कि जाए बेटी ई काम तो ठीक ना कइलू ह। कहली कि का माता जी बताई। अते बेटी चीनी के खीर बनौलू ह, हम खा लेनी हूँ तो काम ठीक कइलू ह, लेकिन हई नमक के खीर बना के आ हमके खिया के ठीक ना कइलू ह। ऐसे के गुरु बहिना पहले के लोग बात के कदर करत रहल ह। पहले के लोग कही कि हुनकर नमक खैले बने तो हमरा सैयद देवे के बा, उनकर नमक खैले बने तो हमरा नेकी देवे के बा, ऐसे कि उनकर नमक खैले बने। तो जा बेटी चीनी के खीर खियौलू बड़ा बढ़िया कैलू, लेकिन है नमक के खीर खिया के बढ़िया ना कैलू। ऐसे कि तोहर जब हम खीर खा लेनी नमक वाली तो तोहर हम नेकी दे, ऐसे कि नमक खाइल अच्छा ना हो, हम तोहर भरब कहाँ। जा बेटी एह जन्म में नहीं 7 जन्म में तू सुहागिन रहबू। देखा हमारा आशीर्वाद बा, तू भोले बाबा के भक्त हऊ, हमहू भोले बाबा के भक्त हैं। लेकिन जाए दो आज तोहरा भक्ति से तोहरा प्रेम से तोहरा भाव से हम प्रसन्न बने। आजा यह जन्म में ना 7 जन्म में तू सुहागिन रहबू आ तोहरा सुहाग पर कोनो आँच ना आई। ए गुरु बहिना इतनी बात कह के नागिन आय आशीर्वाद दे के आ ओइजा से चल देहली। तब से ए गुरु बहिना पति पत्नी अपन सुख से ओह घर में रहे लागल लो, अपन जीवन सुखी से बितावे लागल लो। तो देखी यह कहला कि अगर जो कोनो बात के कष्ट होखे दुख होखे तो बात के अपने अंदर ना रखे के चाहिए, एक दूसरा से जरूर कहे के चाहिए। ऐसे कि जरूर ऊपर आदमी कोनो ना कोनो समझौता दी। तो एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय।